تو رمضان کا چاند ہوتے ہی تراویح شروع ہو جاتی ہے، اور عید کا چاند ہو جائے تراویح ختم۔ دیکھیں حرم شریف میں، مکہ میں، مدینہ میں، وہاں بھی 20 رکعت تراویح ہوتی ہے کہ تراویح اگر آپ پڑھتے ہیں تو ثواب ملے گا، اور تراویح نہیں اگر پڑھتے ہیں تو اس کا گناہ ہوگا۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ آج رمضان کا چاند نظر آ گیا ہے اور انشاءاللہ کل ایک فرسٹ روزہ ہو جائے گا، اور آج سے تراویح سارے جگہ پڑھے جائیں گے۔ ہمارے ساتھ شاہ اعظم صاحب موجود ہیں، ان سے بات کریں گے اور تراویح کے جو جتنے بھی مسئلے ہیں، مسائل ہیں، اس پہ بات کریں گے۔ سب سے پہلے شاہ اعظم صاحب، سواگت ہے آپ کا میرے چینل میں۔ شکریہ آپ کے چینل کا۔ سب سے پہلے یہ بتائیے کہ سب سے پہلے تراویح کس نے پڑھا تھا، اور تراویح پڑھنے کے کیا فائدے ہیں قرآن اور حدیث کے؟ تراویح جو ہے کہ پڑھنا سنت ہے، اور حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کے زمانے میں اور حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کے زمانے میں تراویح الگ الگ لوگ پڑھتے تھے، اکیلے اکیلے، لیکن حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ کا جب زمانہ آیا تو آپ کے زمانے میں حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ نے دیکھا کہ لوگ بکھر کر کے کوئی ایک آدمی ادھر کوئی ایک آدمی ادھر پڑھ رہا ہے، تو آپ نے سب کو اکٹھا کیا اور بلا کر کے سمجھایا اور کہا کہ بہتر ہوتا کہ ہم لوگ باجماعت ایک امام کے پیچھے سب لوگ نماز تراویح پڑھتے تو اچھا ہوتا۔ تو حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ کے زمانے میں تراویح کی باجماعت نماز کا آغاز ہوا، اور حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ نے کہا کہ یہ بہت اچھی بدعت ہے لیکن اچھی بدعت ہے۔ تو الحمدللہ اس سے یہ ثابت ہوتا ہے، جیسے بہت سارے ہمارے علماء بدعت کے بارے میں کہتے ہیں کہ ہر بدعت گمراہی ہے اور بدعتیوں کا ٹھکانہ جہنم ہے، تو اس سے ایک مسئلہ یہ بھی نکلتا ہے کہ ہر بدعت گمراہی نہیں ہے۔ حضرت عمر خود کہتے ہیں کہ یہ اچھی بدعت ہے۔ تو حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ کے زمانے سے باجماعت تراویح کی نماز شروع ہوئی اور آج تک جاری ہے۔ تراویح کتنے دنوں تک پڑھنی چاہیے؟ کیونکہ دیکھا جاتا ہے کہ ہر جگہ الگ الگ تراویح پڑھی جاتی ہے، کوئی 5 دن کا پڑھتا ہے، کوئی 1 دن کا پڑھتا ہے، کوئی 30 دن پورے رمضان پڑھتے ہیں۔ تو تراویح کے پڑھنے کا طریقہ کیا ہے؟ دیکھیے، تراویح چاند رمضان کا جب ہو تو رمضان کا چاند ہوتے ہی تراویح شروع ہو جاتی ہے، اور عید کا چاند ہو جائے تراویح ختم۔ اب اس میں غور کرنے کی بات یہ ہے کہ کم سے کم ایک ختم قرآن پاک کسی امام کے پیچھے سننا بہتر ہے۔ تو بہت سارے حضرات ایسے بھی آپ کو ملیں گے کہ جو 6 دن میں تراویح پڑھتے ہیں، 10 دن میں پڑھتے ہیں، اور بہت سارے لوگ 27 دن تک پڑھتے ہیں۔ تو تراویح میں یہ ضروری ہے کہ آپ چاند دیکھ کر شروع کریں اور چاند دیکھ کر ختم کریں۔ اب اس بیچ میں اگر 10 دن میں ایک قرآن ختم ہو گیا تو اس کے بعد سے تراویح کو چھوڑ نہیں دیں گے، بلکہ تراویح کو پڑھیں گے۔ اب یہ ہے کہ اب تک ختم تراویح پڑھ رہے تھے، اب سورہ تراویح پڑھیں گے۔ اچھا، بہت سارے لوگ ایسے بھی ہیں، ہمارے دوست احباب، کہ کئی علماء کے بہکاوے میں آ کر کے 10 رکعت 8 رکعت پڑھ کے بھاگ جاتے ہیں، 20 رکعت نہیں پڑھتے، تو وہ بھی غلطی کرتے ہیں۔ آپ غور کریں کہ سب سے پہلے باجماعت تراویح کا آغاز حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ نے کیا۔ اس زمانے سے لے کر آج تک آپ دیکھیں حرم شریف میں، مکہ میں، مدینہ میں، وہاں بھی 20 رکعت تراویح ہوتی ہے۔ تو یہ جو 8 رکعت والا مجاز ہے، ایک طرح سے آزادانہ خیال ہے اور شریعت کے ساتھ کھلواڑ ہے۔ تو جو بھائی ہمارے تراویح پڑھیں وہ دل سے پڑھیں، رسم ادا نہ کرے تو بہتر ہے۔ سے دیکھا جا رہا ہے کہ آج کل بہت سارے ایسے لوگ ہیں جو 8 رکعت تراویح پڑھنے کے لیے کہتے ہیں اور کہتے ہیں کہ یہ صحیح تراویح ہے۔ میں نے ابھی اس کا ذکر کیا کہ وہ گمراہ لوگ ہیں اور شریعت کے ساتھ کھلواڑ کر رہے ہیں، اور جس حدیث پاک کا حوالہ دیتے ہیں تو دراصل حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کا یہ سالوں بھر کی عادت تھی۔ تو تراویح تو سالوں بھر پڑھی نہیں جاتی، تراویح صرف مخصوص مہینہ رمضان پاک میں ہم اور آپ پڑھتے ہیں۔ تو حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کا جو 8 رکعت کا ذکر ہمارے بھائی لوگ کرتے ہیں، یہ سالوں بھر کا معمول تھا حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کا۔ تو تہجد کی نماز اور وتر وغیرہ کی نماز کا اس میں بالخصوص ذکر ہے۔ تو یہ گمراہی والی بات ہے، اس میں نقصان یہ ہے کہ آپ کسی امام کے پیچھے اگر
तरावी की नमाज़ पढ़ते हैं तो इमाम साहब 20 रकात पढ़ते हैं, आप 8 रकात छोड़ के भागते हैं, तो एक तो नुकसान आपका ये हो गया कि आप 12 रकात पहले भाग गए तो 12 रकात के सवाब से महरूम। दूसरा ये कि अगर आप एक कुरान ख़त्म करने की नीयत करके तरावी सुनते हैं, कुरान सुनते हैं, तो 12 रकात में इमाम साहब ने जितना कुरान पढ़ा उसके भी सुनने से आप महरूम हो गए। तो इसलिए बेहतर है कि 20 रकात तरावी मुकम्मल पढ़ी जाए और इसमें डंडी ना मारा जाए तो अच्छा है। अच्छा, बहुत लोग ऐसे होते हैं कि रोज़ा रखते हैं मगर तरावी छोड़ देते हैं, तो क्या तरावी पढ़ना फ़र्ज है, सुन्नत है या नफल है? देखिए, तरावी पढ़ना सुन्नत मौक़दा है। अब इसमें यह है कि तरावी अगर आप पढ़ते हैं तो सवाब मिलेगा और तरावी नहीं अगर पढ़ते हैं तो इसका गुनाह होगा। लेकिन रोज़ा अगर आप रखते हैं और तरावी नहीं पढ़ते हैं तो ऐसा नहीं है कि तरावी नहीं पढ़ने से आपका रोज़ा नहीं होगा। हालांकि तरावी सबके लिए ज़रूरी है पढ़ना, तो तरावी नहीं पढ़ने से रोज़े पर तो कोई बुरा असर नहीं पड़ेगा, लेकिन तरावी छोड़ने का गुनाह ज़रूर होगा। इसमें एक और चीज़ हम जोड़ देंगे कि हमारे बहुत सारे अहबाब हैं जो तरावी की 20 रकात पढ़ने के लिए मस्जिद में आते हैं और मस्जिद के बाहर टहलते रहते हैं, न वो सुन्नत पढ़ते हैं, न ऐशा की नमाज़ पढ़ते हैं, न वित्र पढ़ते हैं। बाद में सिर्फ 20 रकात के लिए वो आते हैं, पढ़ के भाग जाते हैं। तो आप देखिए, तरावी पढ़ना सुन्नत है और आप जो फ़र्ज़ 4 रकात छोड़ रहे हैं तो उसका गुनाह आपको होगा, फिर 3 रकात वित्र छोड़ रहे हैं उसका गुनाह होगा। तो जो भी हमारे भाई नमाज़ पढ़ने के लिए मस्जिद में आए उनसे गुजारिश है कि अज़ान होते ही आइए, सुन्नत पढ़िए, फिर ऐशा की 4 रकात फ़र्ज़ पढ़िए, फिर सुन्नत पढ़िए, फिर 20 रकात तरावी पढ़िए और वित्र पढ़िए, दुआ मांगिए तब जाइए। बहुत सारे लोगों को तो दुआ में भी बैठने की तौफीक नहीं है। बहुत सारे लोग इमाम साहब दुआ मांग रहे हैं, भाग जाते हैं कि जल्दी घर पहुंच जाए, जबकि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा अद्दुआ मुख्खुल इबादा, कि दुआ जो है इबादत का मग़ज़ है। यानी जैसा हम इंसान हैं और हमारा दिमाग है भेजा है, वैसे ही इबादत का भेजा, इबादत का मग़ज़ दुआ को कहा गया। आप नमाज़ पढ़ते हैं और अल्लाह ताला से कुछ मांगते नहीं, दुआ नहीं मांगते, तो ये गलत है। तो मुकम्मल तौर पे तरावी भी पढ़े, सुन्नत भी पढ़े, फ़र्ज़ भी पढ़े, वाजिब भी पढ़े, वित्र, और दुआ वगैरह मांग के जाएं। ये बहुत ही बरकत का महीना है, अल्लाह ताला खूब नवाजेगा। अच्छा, औरतों के लिए क्या हुक्म है तरावी के लिए? देखिए, औरतों के लिए भी तरावी पढ़ने का हुक्म है, लेकिन औरतें अपने घर में इंडिविजुअल तरावी पढ़े तो ज़्यादा बेहतर है। क्योंकि देखिए, मस्जिद में आने का कई ख़तरा है। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने तक औरतें मस्जिद तक पहुंच जाती थी। हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह तआला अन्हु का ज़माना आया तो आपने औरतों को मस्जिद जाने से मना फरमाया। तो इस पर उस ज़माने में भी सवाल खड़ा हुआ था। तो बहुत सारी औरतें हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला अन्हा के पास गईं और जा कर के अर्ज़ किया कि हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह तआला अन्हु ने ऐसा किया है, ये गलत है। तो उम्मुल मोमिनीन हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला अन्हा ने कहा कि अगर अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस दौर में होते, ज़ाहिरी ज़िंदगी में होते, तो वो भी यही काम करते जो हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह तआला अन्हु कर रहे हैं। क्यों? तो उसका जवाब ये है कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने के बाद हज़रत उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु का जो दौर शुरू हुआ, तो आपने देखा कि मस्जिद में जो औरतें आ रही हैं तो रास्ते में उनके साथ छेड़खानी हो रही है, उनके साथ कई हादसे पेश आ गए, या बाज़ औक़ात औरतों की अपनी माने ज़हनी ख़राबी पैदा हो रही थी, औरतें सज धज के मस्जिद तक पहुंच रही थी। तो इससे इबादत के नाम पर कुछ गलतियां हो रही थी, जिसकी वजह से हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह तआला अन्हु ने ये कहा कि औरतें अपने घर में नमाज़ पढ़ें तो ज़्यादा बेहतर है। अच्छा, औरतें ऐसे कर सकती हैं कि कहीं एक जगह इकट्ठा होकर बाजमात तरावी पढ़ सकती हैं कि नहीं? इस औरतों के लिए जमात और इमामत के मसाइल में भी इख्तिलाफ़ है। लेकिन अब रही बात कि अगर कोई ऐसी औरत या ऐसी लड़की जो कुरान की हाफिज़ा है, उन्होंने कुरान मुकम्मल याद किया हुआ है, तो कुरान सुनने की नीयत से अगर औरतें इकट्ठा होती हैं तो कुछ हद तक दुरुस्त है, वरना बेहतर यही है कि औरतें अपनी अपनी अलग नमाज़ पढ़ें तरावी की और सूरह तरावी पढ़ लें। तो जैसे कि आप लोगों ने देखा कि शाह आज़म साहब ने तरावी की सारी वो डिटेल बताई कि कैसे तरावी पढ़ना है, कैसे नहीं पढ़ना है। अगर कोई क्वेश्चन आपका रह गया तो कमेंट बॉक्स में ज़रूर पूछें। जब इनसे मुलाकात होगी अगली बार तो उस मौजू पर भी बात होगी। तब तक के लिए खबर को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। धन्यवाद।